Bukmu TV nai tongnai khapangni takokte bukuk songno sekangno lamsago thangnai salo Khoroknwi Tiasar Jawan Butharjak mano tui tini tang salo Korbuk division by khobjak Boiragi Dukan hatini tang khosong tongnai lukurok o Khoroknwi Butharjak mani no justice tei Fashi marnai hinui Khorang Tisalai kya phiaba salbrum brum mohai keno nukjak tongo buni dofani borok bai Butharjak mani phiaba Butharjak mani simia Romprejak mani rokne saisi lab kri kya salbrum brum si nukjak tongo phiaba abo haikeno sal kathang mungsa majra kri Butharjak mani bo nugui phaikya phiaba mungsa justice rjagya no tonijago Inde khapani takokte bukuk song nai tongdi Bukmu TV Rwnai ayake coba choli nai coba kotor choli nai we want justice we want justice জায়গা থাইনকা করবক সাব ডিভিশন বৈরাগী দোকান অঞ্চল जों दिनहरा बिखुब मिছিল खालामनायनि इनके একটা কারণ दङ যে সিনি বিগত কয়েকদিন আগেও তেসার জাওয়ান নায়ক সুবিধা কিরণ কুমার জমাতিয়া এই সুবিধা মার্কাসিং জমাতিয়ানো নি বেচারে গুলি কবুতর খারজামানে বাংলাই সিং বনি নাজ্য দাবি মানে বনো ফাঁসি মারনাই ও যে কোথানাই সুকান্ত দাস তেসার জাওয়ান ফাঁসি মারনাই जों তিনি বিক্ষোভ মিছিল খালাই যাও के बनी फैमिली रन बिसिति बुसुं तिनि एदिसि तरफ থেকে কিছু সহযোগিতা খালিকা जों हाबानो जों आसाबाय sacrificing एखौ जों बनि फासिसि नांनायसि बनि सुस्त बिचार नांनाय बयासो जों लामा थागिया जों बिचार चलै जनाय जों आन्दोलन चलै जनाय नांगौ जों तिनि अम करबक बेलादन्तु करबक लं मार्च खाइन दमनि जों तिनि वातिनि मंगै जों हिलिमेलिया तो खानिफानो जों हिन चान्स दङ तिनि आसुके जों रसो थागलाय ए मिडिया पर्सन दाबिसालो जों जे कैंडल मास जे खालामनायनि कारण हा जे सिनि कयेक दिन आगे सिनि टियासार जवान जों तिब्रासा किरण कुमार जमातिया और मार्का सिंह जमातिया जे निर्देशारे सुकाন্ত दास गुली खालाय जे बुथामाने बिनि अस्त्र आइन तुलै बिनि जों न्याय दाबि अर्थात जों बिनि फासिनाय जों माने न्याय जनाय और सिनि तिब्रा माथानि तरफ থেকে बिनि परिबार परिजननि जों गभिर संवेदना प्रकाशले जों जे सुकाন্ত दासनो एकदम करा साजारनि बाय जों सिनि तिब्रा माथानि बायदि एदिसि खापांनो हयतेबो जों माने मोनो बिखुब मिছিল बा सिनि खादुंनि पाता लारहा वातिनि बाय जों मानदिया कुथुमनि दंमाने दुर्भाग्य कुनु वातिनि बाय जों बर' कुथुमनि जे माने माने जों बिखुब मिছিল आमफ्राय आं परिबारनि प्रति गभिर संवेदना